गेलो हेवी पेंडी तुम्ही दिसतो ना बरोबर सेलिब्रेट होतो का काय पैसे नाही नाही तितक्या जाणतो यागरी वपुडी घालतो दोन पान आणि बोललो कोणा देऊ पण आपण काबार करतो त्या मित्र आणि पाच येऊन जाता आता चूर गर्लफ्रेंड सांभाळ होई चिडू दुनियात मागे फ्रीज उघडतात केली आपण काबार करतात काय त्यांना स्वरूपा ना आणि माझी सगळं लोक घर गेले म्हणतो तू हा पोतून उडोय होई आणि माझी ते कापडा जोत होई ओकोट ते गेलो का नाका तुझे डान्स जाता होय हे ते कोणाच्या फोनातले मी नुसतं नाडून एक लाख किती चाल तेच म्हणल्यार म्हाका गो मोठी शॉपार टाटा घालया मनशान शॉपिंग करपाक आणि ते म्हणजे एक स्वताचे शॉप आसा आणि तेंगेर गेलो तू गिफ्ट हाडलो किती जालें तू काय ते पेंट घेता गे तेरा चोयल गो ड्रॉइंग टॉप आणि ब्लॅक शर्ट घालून पण बरें लागत हय तेक लागून तेक सांगिल्लें एक ड्रॉइंग टॉप दी म्हूण पूण त्या पाड पडलेल्यान स्वताचे भाशेन एक लावूय घालून दिलें मुगो म्हाका ते कांय नाका ते म्हाका करून नाका हां टेन्शन घेनाका आमी आमचे स्वताचें काम करुया हय हय हाचें आतां हाचें चालू करुया चल कितलो जालो चल बाजी जाता करता चूर थोड़ी हेल्प थोड़ी ना दाखवू लागला त्याने खायला
सुकेले पण किती हात रे गीत पडटलो म्हाका तुजे घरात म्हणना देखून म्हाका सुकोवपाक वच पडटा पडी कापून कोण ना काय म्हणतो खावपाक सकाळी घाल रे उठना बुडो मला